बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। मोहे भा गया बंशी वाला, मोहे भा गया बंशी वाला, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। श्री राधे। मुस्काए मीठा बाकी अदाए, मुस्काए मीठा बाकी अदाए, नैनों से जादू तीर चलाए, नैनों से जादू तीर चलाए। ओ जो माखन खाने वाला, ओ जो माखन खाने वाला, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। मोहे भा गया बंशी वाला, मोहे भा गया बंशी वाला, बनी मैं जोगनिया, बन गई जोगनिया। श्री राधे। हरि बोल। जय हो। कुंज गलिन में यमुना के तट पे, कुंज गलिन में यमुना के तट पे, कोई गगरिया चले हो मटक के, कोरी गगरिया चले हो मटक के। वो जो गैया चराने वाला, वो जो गैया चराने वाला, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। मोहे भा गया बंशी वाला, मोहे भा गया बंशी वाला, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया। केसरिया श्याम तिलक लगाए, केसरिया श्याम तिलक लगाए, शोभा मुकुट की बरनी न जाए, शोभा मुकुट की बरनी न जाए। लहरी ओ नंद का लाला, लहरी वो नंद का लाला, बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। मोहे भा गया बंशी वाला, मोहे भा गया बंशी वाला, मैं बन गई जोगनिया, बनी मैं जोगनिया, हो बनी मैं जोगनिया। बन गई जोगनिया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। ए संसार कर्म रूपी खेती है। जैसा हम बीज बोएंगे, काटने को वैसा ही मिलेगा। आज सप्तम दिवस है रुद्र महायज्ञ का। तो सबसे पहले मैं सतगुरु के चरणों में प्रणाम और संतों के चरणों में प्रणाम और मशान देवता जिनके दरबार में हम बैठे हैं, भगवान शंकर, इनको भी मेरा कोटि कोटि प्रणाम। इन्हीं की कृपा से, देव कृपा, भगवंत कृपा, कुलदेव कृपा, पितृ कृपा और सबसे बड़ी सतगुरु कृपा। माता पिता की भी कृपा होनी चाहिए, तभी ऐसे अवसर मिलते हैं हम लोगों को, वैसे नहीं मिलते, अपनी मर्जी से नहीं मिलते। आपके ऊपर भगवान की कृपा है। एक राजा अज था। राजा अज के राजमहल में एक दिन साधु आए, ना जाने किस वेश में नारायण मिल जाए, फकीर आए। राजा उस टाइम घुड़शाले में थे। फकीर ने कहा, राजा भिक्षा दे। अहंकारी लोग साधुओं को क्या जाने, संतों को, अभिमानी लोग। राजा अज ने सोचा कि ये साधु करते तो कुछ नहीं है, लोगों से मांगते हैं, कर्म तो करते नहीं है, मांगते हैं और खाते हैं बैठ के। लेकिन जो साधु होते हैं ना असली, वो कर्मवीर होते हैं, जैसे साढ़े महाराज जी। कल बता रहे थे कि मेरे तीन आश्रम है, तीनों आश्रम में यज्ञ होते हैं। हमको तो खैर पता ही है, आपको बता रहे थे ना। भगवान कहते, अर्जुन, जो कर्म नहीं करते वो हरामी होते। कर्म करेंगे, कर्म ही प्रधान है। आप अच्छे कर्म करोगे। भीष्म पितामह भी पांच पांडव से यही कहते थे। जब कौरव पांडव का युद्ध समाप्त हो गया था तो भीष्म पितामह के पास पांच पांडव गए भगवान श्री कृष्ण सहित कि चलो संत है, घर के बड़े है, आशीर्वाद प्राप्त करे, दर्शन करे संतों के। गए, पितामह को प्रणाम किया। धर्मराज युधिष्ठिर और नकुल सहदेव, अर्जुन, भीम, साथ में द्रौपदी भी थी। प्रणाम किया तो कहा, पितामह, आपकी कृपा से हम राजा बन गए। आगे के लिए बताओ कि आगे हम क्या करें, कुछ अच्छी शिक्षा दे दो। भीष्म पितामह कहता कि बेटा, इसी दिन का तो मैं इंतजार कर रहा था कि आप राजा बने, तब तक मुझे कुछ ना हो, क्योंकि भीष्म पितामह बाणों की शैया में लेटे थे, उनके शरीर से खून बूंद बूंद टपकता था, बहुत कष्ट होता था उनको। लेकिन उनकी इच्छा थी कि जब तक पांडव जीते नहीं तब तक मुझे कुछ नहीं हो। तो भीष्म पितामह कहते कि मैं इस दिन का इंतजार कर रहा था, आज मैं खुश हूँ। लेकिन बेटा, मैं आपको शिक्षा देता हूँ कि गृहस्थी को आलसी नहीं होना चाहिए, खूब कर्मवीर होना चाहिए, उद्यमी होना चाहिए, कर्म करने चाहिए। और इस बात का ख्याल रखना कि गृहस्थी को अपना दसवां हिस्सा दान जरूर करना। यदि गृहस्थी दान नहीं करेगा, वो गलत जगह लगेगा। घर में या कोई धुंधुकारी जैसे पुत्र पैदा होगा, जो घर की तबाही करेगा, नशे में सब। और या कोई ऐसे रोग लगेंगे जो डॉक्टरों के घर भरना पड़ेंगे, बीमारियां ठीक ही नहीं होगी। कुछ न कुछ जरूर होगा यदि दान नहीं करेंगे। ये भीष्म पितामह शिक्षा दे रहे थे पांडव को। तो राजा अज के राजमहल में एक साधु आए। साधु ने कहा कि राजा, भिक्षा दे। राजा ने सोचा कि क्योंकि राजा था ना, अभिमान उतना ज्यादा था, बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर। किसी को ज्ञान का अभिमान, किसी को पढ़ाई का अभिमान, किसी को कुर्सी का अभिमान, किसी को सुंदरता का अभिमान, किसी को जाति का अभिमान, किसी को भक्ति का अभिमान। अभिमान किस लिए करना है? शुक्र है परमात्मा तेरा, मनुष्य जन्म दिया, और फिर परमात्मा तेरा शुक्र है कि हमको जीने का ढंग आ गया। संत कृपा से हम सुबह उठ के थोड़ा सा भगवान को याद कर लेते हैं, बस इतना भगवान का धन्यवाद देना। धन्यवाद परमात्मा तेरा कि आज हमको ज्ञान हो गया कि थोड़ी देर भगवान का नाम भी जरूर लेना चाहिए। इसका धन्यवाद देना भगवान को। कई लोग भगवान को इस चीज का धन्यवाद देते कि कोठी बन गए, धन्यवाद, भगवान की कृपा हो गई, पुत्र नौकरी हो गए, भगवान की कृपा हो गई। तो आपके कर्म है, आपने कभी अच्छे कर्म किए, आज आप सुखी है। लेकिन सही में धन्यवाद भगवान को कब देना चाहिए? जब हमको कोई जीवन में संत मिल जाए, सही संत, पूर्ण गुरु जीवन में मिल जाए, जिनके दर्शन कर मात्र से हमको शांति मिले, जिनके दर्शन मात्र से सुकून मिले, जिनके मुखारविंद से जो अमृत भरे वचन सुनने को मिलते, और सुनाए, और सुनाए। जैसे महाराज बैठते व्यास गद्दी पे, आपको मन करता कि और सुनाए, और सुनाए। ऐसे हर जगह होता है। अभी जो आपको ये मत्था टेक रहे थे, यहाँ पे पीछे बैठे हैं परना वाले हमारे मुकेरिया से अंकल है। देखो कहाँ से, मुकेरिया से आए हैं। अशोक अंकल ब्राह्मण है, खुद भगवान शंकर का मंदिर बनाए हैं इन्होंने अपने घर में। सबसे पहले कथा महाराज जी की इन्होंने कराई मुकेरिया में, तूरा गांव में, अपने मंदिर में, अपने घर में। और इनकी बेटियां इतनी पूजा करती थी, मंदिर की भी करती तो सप्ताह की भी, जब वो संत ब्राह्मण जाते थे तो सबकी सेवा करती थी। एक बेटी इनकी डॉक्टर है, अभी कुंवारी है चंडीगढ़ में। और इससे पहले सप्ताह इनका ही होता मुकेरिया में। तो 18-20 साल से जुड़े हैं। पहली कथा इन्होंने कराई महाराज की, तो अभी तक लगातार हर साल कथा कराते हैं अपने गांव में, मंदिर में। लेकिन भगवान ने इनके ऊपर इतनी कृपा की, इतनी कृपा की। कल इनको पता तो था ही कि यज्ञ होना महाराज का, तो पूछ-पूछ के कल यहाँ भी पहुँच गए। कहते, मैं तो सोचा ही नहीं था कि मैं इतनी दूर महाराज जी के दर्शन कर पाऊंगा, इस भूमि का दर्शन कर पाऊंगा, इस यज्ञ में मैं शामिल होऊंगा। मुझे तो पता ही नहीं लगा। घर से यही था कि चलूँ तो जाऊं तो सही, पता नहीं पहुंच पाऊंगा कि नहीं। सज्जनों, संतों के साथ रहने से इंसान को जीने का ढंग आता है कि चलो दो दिन अपने अच्छी जगह लगाएं। इससे पहले इन्होंने कथा की थी, दो-चार दिन पहले जब यहाँ थी कथा, जब इसके बाद यहाँ पे शुरू किया महाराज ने सेवा करना, यज्ञ की तैयारी करना, इससे पहले इन्हीं की गांव में कथा इन्होंने करवाई है। कहने का भाव कि जो संतों से जुड़ा है, तो इनके गांव के लोग क्या कह रहे हैं? महाराज कल सुना रहे थे ना कि इनके गांव के लोग कहते हैं, महाराज, हम साल-साल में इंतजार करते हैं, साल-साल में हम इंतजार करते हैं कि महाराज जी की कथा कब हो। तो हम इन दिनों ना रिश्तेदारों के जाते, ना रिश्तेदारों को बोलते कि जब तुमने आना है तो कथा सुनने आना, मेहमानी चारी में नहीं आना, हम तुम्हारी मेहमानी नहीं करेंगे। तुमने भी आना हमारे घर में तो सत्संगी बन के आना, हमारा डिस्टर्ब नहीं करना, हमने कथा सुननी है। कहते, ना हम किसी का फोन उठाते, ना हम रिश्तेदारी में जाते। अपने रिश्तेदारों को बोलते कि भाई, तुमने आना तो सत्संग सुनने आना, ऐसे नहीं आना कि हम तुम्हारी मेहमानी करें इनके गांव में। और इन्हीं के गांव की एक मैं और आपको कथा सुनाती, छोटी सी बात है। कथा सुना रही थी मैं संत के ऊपर। अंकल जी सामने बैठे, मैं झूठ नहीं कहूंगी, यदि आप झूठ समझे तो इनको पूछ सकते हैं, सामने हैं। इन्हीं के गांव में एक जट, जट है अंकल, जट थे वो, जिनकी कोठी बनी। तो हाँ, वो बेचारी गरीबनी थी। हर रोज लोग अपने घरों में महाराज चरण डलाते, रोज अपने घरों में चरण डलाते पंजाब में। आज इसके घर में, कल उसके घर में। जा घर साधु सेवा नहीं, सतगुरु पूजा नाहीं, ता घर मरघट जानिए, भूत बसे तेहि माहीं। जिन घरों में संतों के चरण नहीं पड़ते, कबीर महाराज कहते, उन घरों में भूत प्रेत वास करते हैं। हाँ, राजपूती थे पहले। तो कहते हैं कि सब लोग अपने घर महाराज जी को लेते हैं हर साल, हर साल। तो बेचारी वो सोचती थी, उसका पति ड्राइवर था, ड्राइवर था अंकल? हाँ, ड्राइवर था। दूसरे का ट्रक चलाना तो कितना होना, बच्चे भी है, पढ़ाने भी है। तो कहती कि हर साल मैं भी सोचती, मेरा भी घर होता तो मैं भी संतों को अपने घर बुलाती, महाराज जी के चरण डलाती, कुछ इनको पानी पुनी पिलाती, थोड़ी सेवा करती, हैं, मेरा भी कोई भाग्य खुल जाते। लेकिन गरीब, पैसा नहीं था, घर छोटा था। कहते अंदर इतनी छोटी सी कुल्ली थी, छोटी सी मंजी थी, अंदर कहाँ बैठाऊं संतों को, क्या खिलाऊं? 5-6 साल हो गए, बोले ऐसा ऐसा सोचती सोचती मैं दुखी होती। जितने लोग अपने घरों में महाराज चरण डलाते तो मेरे को इधर लगनी और मेरे को दुख होता, मेरे को इतना दुख होता कि भगवान, मैं कितनी पापण है, मेरे पास है ही कुछ नहीं है, बैठने को कोई घर नहीं है और खिलाने को कुछ नहीं है। मैं इतनी पापण, मैं कभी भी नहीं संतों के चरण अपने घर डलाऊं। मैं सही घटना बता रहे आपको, अंकल पीछे बैठे हैं। तो कहते कि एक बार क्या हुआ कि अंकल ने फिर से 3 महीने पहले डेट ले ली। तो गांव में कह दिया कि भाई, कथा होनी है, महाराज से डेट ले ली। ऐसा ही है ना अंकल? कहते कि मेरे को मन फिर दुखी हुआ कि संत फिर आएंगे, मैं अपने घर में चरण नहीं डला सकूंगी, मैं फिर पापिन। कहते कि रात को मेरे को सुपने आए महाराज जी। देखो, जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरति देखी तिन तैसी। जिसकी जैसी भावना, धन्ने जट का पवित्र मन था, पत्थर से भगवान को प्रकट होना पड़ा। वो तो हर जगह है, लेकिन हमारी, भगवान कहते, अर्जुन, मैं हर जगह हूँ, लेकिन अर्जुन कहते, अगर खुदा नजर दे, अर्जुन कहते, अगर खुदा नजर दे, हे सतगुरु, हे परमात्मा, द्वारिकाधीश, जिस पर आपकी कृपा होगी, उसी को ही तो आपके स्वरूप का बोध होएगा। अभी तक हमारे छोटे शास्त्री बड़ा सुंदर सुना रहे थे कोई लाइन, जब तक गुरु कृपा नहीं होगी सचमुच, तब तक उनके वचन समझ में नहीं आते। हम ऐसे ही समझते कि जैसे हमें ऐसे ही हुआ। जब तक उन्हीं की कृपा नहीं होती। अर्जुन ने भी कहा, मुझे बड़ा सुंदर लगा जब ये लाइन बोल रहे थे कि जब तक संत कृपा नहीं हुई। कहते, महाराज ने मुझे 15 मिनट में समझाया, मैं आधा घंटे तक श्लोक बताता ही रहा महाराज जी को। महाराज ने मेरी तसल्ली 15 मिनट में कर ली, 15 सेकंड में सारे श्लोक का निचोड़। ब्रह्म ज्ञानी का जो शब्द होता ना, एक शब्द, वो इतना गहरा होता, उसको कोई काट नहीं सकता। ब्रह्म ज्ञानी किसको बोलते हैं? ढेर हो गए, बड़ी बड़ी ढेर हो गई, और बदबू ही बदबू सारे। राजा ने सोचा, इधर तो कोई भी नहीं है, ना कोई घोड़े है, ना कोई खच्चरे है, अंदर बाबा बैठा हुआ है, गंदगी की ढेर कितनी ज्यादा, बदबू ही बदबू आ रही। इतने में अंदर से महात्मा बाहर आए। राजा ने कहा, बाबा, इतनी गंदगी क्यों फैला रखी है? ध्यान दे के सुनना। राजा ने कहा, बाबा, इतनी गंदगी क्यों फैला रखी है? संत ने कहा, राजा, ये गंदगी मैंने नहीं फैलाई है, तुमने फैलाई है। राजा, तुमने जो दान दिया था ना, तुम्हारे घुड़शाले में, तुम्हारे राजमहल में मैं आया था तो तुमने अपने हाथों से जो मुझे घोड़े की लीद दी थी, तो मैंने उस टाइम कहा था कि तुम्हारा दिया हुआ दान बढ़ता ही जाएगा। तो ये वही जो तुमने अपने हाथों से घोड़े की लीद दी थी, ये वही गोबर है, और मैंने कहा था बढ़ता ही जाएगा, तो बढ़ गई। अब तुम्हारे अपने हाथों से दिया हुआ दान है, तुमको ही खत्म करना पड़ेगा। अब तुम चाहे इस जन्म में इसको खत्म करो, चाहे अगले जन्म में, लेकिन ये बढ़ता ही जाएगा जब तक खत्म नहीं करोगे। राजा ने सोचा कि मैं तो इंसान हूँ, मैं स्वादिष्ट पदार्थ खाने वाला, राजमा, मटर पनीर भोजन करने वाला, ये घोड़े की लीद मैं कैसे खाऊंगा? राजा ने कहा, महाराज, मैं इसको कैसे खत्म करूंगा? संत ने कहा कि तुमको ही खाना है, तुमने अपने हाथों से दान दिया, तुमको ही खाना है। राजा संत के चरणों में गिरा, कहा कि महाराज, जब आप इतना जानते हैं कि ये घोड़े की लीद, ये गंदगी, ये घोड़े की लीद मैंने दी थी, ये बढ़ती गई है, और जब तुम इतना जानते हो कि मुझे खाना पड़ेगा, तो आप इतना भी जानते होंगे कि इसको मैं कैसे खत्म करूं। मैं तो इसी जन्म में इसको खत्म करना चाहता हूं। यदि इस जन्म में नहीं खत्म करूंगा तो और आगे बढ़ती जाएगी, तो मैं इसको कैसे खत्म करूं? महाराज, कृपा करके बताओ, आप संत हैं, आपके पास सब युक्ति होती है, बताओ कि मैं इस घोड़े की लीद की इस गंदगी को कैसे खत्म करूं? संत के पास सब युक्ति होती है, इसलिए संत के पास थोड़ी देर बैठ करके ना युक्ति सीखनी चाहिए कि परमात्मा का भजन कैसे किया जाता है, पापों से हम कैसे बचें, मन को शांति कैसे मिले, ईश्वर की ओर हम कैसे बढ़ें, हमारा मन कैसे परमात्मा में जुड़े। तो राजा ने कहा कि महाराज, युक्ति बताओ। संत ने कहा, तुम इसी जन्म में इसको खत्म करना चाहते हो तो ऐसा करो, कोई ऐसा काम करो जिससे तुम्हारी निंदा हो जाए। संत निंदा से थोड़ी डरते हैं। संत लोगों की भलाई करे, निंदा उनकी चाहे हजारों करे, कोई बात नहीं, उनको पता। राजा ने कोई ऐसा काम किया, संत ने बताया, कि जिससे राजा की हर गली में निंदा करने लगे कि देखो कितना बेकार राजा, इतना बड़ा राजा, कितना गंदा काम कर रहा। हर गली में हर आदमी के मुख से राजा की निंदा हो रही है। जैसे जैसे राजा की निंदा हो रही है, ऐसे ऐसे राजा के पाप खत्म हो रहे। राजा की जो गंदगी की ढेर थी, गोबर की ढेर, घोड़े की लीद, वो थोड़ी थोड़ी हो रही, थोड़ी थोड़ी हो रही है। अब इतनी रह गई जितनी राजा ने अपने हाथों से दी थी। राजा ने कहा, महाराज, ये तो खत्म ही नहीं हो रही है। संत ने कहा कि देखो, ये तुमने अपने हाथों से दान दिया, ये तो तुमको खाना ही पड़ेगा। फिर राजा रोया, कहता है कि महाराज, मैं इंसान, मैं कैसे इसको खत्म करूं? अब फिर से आप कृपा करो, कोई युक्ति बताओ कि इसको मैं कैसे खत्म करूं। संत ने कहा कि ऐसा करो, इसको जला दो। जैसे उपले बना दी गोबर के, जला दिए तो उसका बन गया स्वाहा, भस्म, समझ रहे? अब राजा ने कहा, अब मैं क्या करूं इसका, इस भस्म का क्या करूं? संत ने कहा, थोड़ा चाट ले, भस्म तो खाए, कोई बात नहीं, खा भी लेते कभी कभी भस्म विभूति, और बाकी अपने शरीर में लगा ले। तो इस तरह से राजा उस पाप से बचे संत कृपा से। तो बाकी कथा रह गई, वो मैं और कल बताऊंगी। तो सारे खड़े उठ के स्वागत करें, पूज्य गुरुदेव आ गए। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम् सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। ताली बड़े भाव से सभी गाएं। मैंने ऐसा सतगुरु पाया है। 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 फिर आगे। ताली, हरि बोल, सभी गाइए। मैं तो बंद कली थी बागों की। मैं तो बंद कली थी बागों की। सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने फूल खिलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। हरि हरि बोल, राधे। हरि बोल। श्री राधे। हरि बोल श्री राधे। हरि बोल। सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने दीप जलाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। मुझे दुनिया ताने मार रही, मुझे दुनिया ताने मार रही। सतगुरु ने गले लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। सतगुरु ने गले लगाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है। मैंने ऐसा सतगुरु पाया है। मैंने ऐसा सतगुरु पाया है। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओम ओम ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारिभ्यो नमः। शंकर भगवान की जय। एह् माता बेचारी खरी ऐ, कल में पुच्छा दा हा, "तूं लभदी निं, कुत्थै ऐ?" आखन लगी, "मेरे गोडे गी खंड होई गेदी।" आखना हा, "शुगर होई गेदी।" खंड होई गेदी। देसी बंदे खरे होंदे न। तो आवे कान्हा, नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना, नी मैं गई आं सीआं पा। आवे कान्हा, नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना, नी मैं थक गई आं सीआं पा। मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा, नी मैं थक गई आं सीआं पा। आवे कान्हा, नी मैं थक गई आं सीआं पा। जय हो। हरि बोल श्री राधे। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। अखियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, आ कमली वल फेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, आ कमली वल फेरा। चमक किते पुन्नेआं दा चंदा, कर दे दूर हनेरा। ओए आवे कान्हा, नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना, नी मैं थक गई आं सीआं पा। मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा, नी मैं थक गई आं सीआं पा। आवे मोहिना, नी मैं थक गई आं सीआं पा। जे पापन दे मत्थे निं लग्गना। सुपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे निं लग्गना। सुपने विच तू आ जा। ओए हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई। रोना ही सिखला जा। ओए हस्सण दा मैनूं चाऽ ना कोई। रोना ही सिखला जा। ओए आवेगा ना। मैं थक गई आं उसियां पा। आवे मोहिना। मैं थक गई आं उसियां पा। मैनूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे पाना। मैं थक गई आं उसियां पा। आवे मोहिना। मैं थक गई आं उसियां पा। हरि बोल। हरि बोल श्री राम। हरि बोल। विच उड़ीकां मुकदी जावां। काल तौले आ। विच उड़ीकां मुकदी जावां। काल तौले आ। दीवे प्यारे बुझन नूं आए। बैठी हां तेल मुका। दीवे प्यारे बुझन नूं आए। बैठी हां तेल मुका। ओए आवे पाना। मैं थक गई आं उसियां पा। ओए आवे मोहिना। मैं थक गई आं उसियां पा। सानूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए। मोहि नाथ। मैं थक गई आं उसी भाल। श्री राधे। ताली बड़े भाव से, मीठी मीठी ताली की सेवा। श्री राधे। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। शिव पुराण च लिखे दा, चुगलखोर बंदे गी ना तीर्थ दा फल मिलदा, ना सत्संग दा फल मिलदा, ना पूजा पाठ दा फल प्राप्त होंदा। जेह्ड़ा चुगलखोर इंसान, चुगलियां करने आह्ला बंदा जिन्ने मर्जी तीर्थें पर न्हाई जाए, उसी कोई फायदा नहीं। शिव पुराण च लिखे दा। चुगलखोर बंदा जिन्ने मर्जी सत्संग सुने, उसी कोई लाभ नहीं होंदा। और चुगलखोर बंदे गी पूजा पाठ दा भी कोई फल प्राप्त नहीं होंदा। देखो, भगवान श्री हरि नारायण, शिव जी दी तपस्या कीती काशी मणिकर्ण क्षेत्र। हजारां साल तप कीता शिव जी गी पाने वास्ते। तप करदे, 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 करदे जिसलै उंदी तपस्या पूरी होई, तो भगवान शंकर उंदी तपस्या पर खुश होए। आखन लगे, "जा विष्णु, अज्ज तेरा तप पूरा होया, अज्ज तेरी तपस्या पूर्ण होई ऐ। अज्ज आह्ले दिना दा नां पुन्नेआ हो। एह् जेह्ड़ी पुन्नेआ ऐ, एह् तेरे नां कन्नै होग। पुन्नेआ आह्ले दिन श्री हरि दी तपस्या पूरी होई। उस दिना दा नां पूर्णमासी पेई।" और भगवान शिव ने आखेआ कि जेह्ड़ा पुन्नेआ गी सत्यनारायण दी कथा सुनग, सत्यनारायण दा व्रत करग, उस दे उप्पर मेरी कृपा होग। करा दे ते कोल ब्रह्मा भी तपस्या ऐ, पर ब्रह्मा उप्पर शिव जी खुश नहीं होए। कैली भला? ब्रह्मा अद्धी तपस्या छोड़ियै ते भड़की। भड़कने आह्ले बंदे गी रब नहीं मिलदा, मंजल नहीं मिलदी। फिर ब्रह्मा ने झूठ मारेआ। झूठ मारने आह्ले बी रब्ब नहीं लभदा। ब्रह्मा ने की झूठ मारेआ? ब्रह्मा दे ते विष्णु दे विच इक शिवलिंग प्रगट होई गेआ, ज्योतिलिंग प्रगट होई गेआ। इक ज्योति प्रगट होई गेई, जिदा ना कोई आदि ऐ, ना मध्य ऐ, ना अंत ऐ। विष्णु ते ब्रह्मा दोए हैरान होई गे, एह् केह्ड़ी चीज साढ़े बिच प्रगट होई? परमात्मा लभदा नहीं, पर उ'आं कोल बेहियै सब कुछ दिक्खा दा होंदा। साढ़े अंदर गै बेहियै सब कुछ दिक्खा दा। जे साढ़े अंदर परमात्मा नेईं होवे ते अस बोली नहीं सकदे, ना दिक्खी सकदे, ना सुनी सकदे। जिस दिन भगवान ने साढ़े अंदरा अपनी जोत खिच्ची लैनी, बोलना, सुनना, दिक्खना सब बंद होई जाना। मरे दे बंदे कन्नै कन्न होंदे, ओह् नहीं सुनदा, क्योंकि सुनने आह्ला चली गेआ। जि'यां मोबाइल दे बिच इक निक्की जेही सिम होंदी, जो सिम नेईं ना होवे ते मोबाइल कुसा कम्म दा नेईं। मोबाइल इक खोखा ऐ, पर निक्की जेही सिम ऐ, जेह्दे कन्नै देशें विदेशें च बंदा गल्लां करदा। इ'यां गै परमात्मा ने थुआड़े अंदर भी इक सिम रक्खी, आत्मा, जो जिन्ना चिर ओह् थुआड़े शरीर दे अंदर ऐ, इन्ना चिर गै तुस चला दे ओ, दिक्खा दे ओ, सुना दे ओ, बोला दे ओ। जिस दिन उन्न ओह् सिम कड्ढी ओड़नी, आत्मा कड्ढी ओड़नी, एह् शरीर मिट्टी होई गेई। दो त्रै दिन सुआह् होना, ओह्दे बाद च एड्डा एड्डा घाऽ जम्मी जाना। पर रब दा नांऽ निं मिलदा, तां कुसै ने आखे दा, जिना लेई तू पाप कमाउना, ओह् कित्थे गे न तेरे घर दे। पैर पसार के पिया बिच बेड़े, ओह् कड्ढो कड्ढी न करदे। एह् दुनिया किन्नी स्वार्थी ऐ, जिसी सारी उम्र खंदे रौंह्दे, जिसलै ओह् मरी जंदा ते लोक इक रात बी निं रखदे, आखदे, "कड्ढो इसी, भुक्ख लग्गी ऐ।" इक रात बी रक्खना मुश्कल ऐ। जिन्ना मर्जी सोह्ना शरीर होऐ, जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होऐ, इक रात निं लोक रखदे। ओ ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ओ ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। ओ। पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना, कल मिट्टी हेठां तूं होना। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना। पता है सबने टुर जाना, फिर काह्दे लेई रोना धोना, फिर काह्दे लेई रोना धोना, फिर काह्दे लेई रोना धोना। तैनूं डीकदियां कबरां बंदेआ, तैनूं डीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखिर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना, इक रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। श्री राधे, हरि बोल। हरि बोल, श्री राधे। मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों बी करेआ कर। कद दिल अंदरों बी करेआ कर। मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों बी करेआ कर। कद दिल अंदरों बी करेआ कर। जो बाणी दे विच लिखिया है, ओह् अमल ओह्दे ते करेआ कर। तूं अमल ओह्दे ते करेआ कर, अमल ओह्दे ते करेआ कर। कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ, कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इक रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे। ओह् शामां नूं मुरझा जांदे। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे। ओह् शामां नूं मुरझा जांदे। तेरे झूठे वादे कैह्दे न, ओह् पल विच होश मुका जाने। ओह् पल विच होश मुका जांदे। बंदेआ, ओ तू मैनू मार मुकावन दिया। हर शै ने आखिर मिट जाना। हर शै ने आखिर मिट जाना, इत्थे रहना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। हरि बोल, ताली, सभी बोले। सानू शेर जे मंजल पाउणी आ, ओ लग जा गुरां दी तू शरणी। ओ लग जा गुरां दी तू शरणी। सानू शेर जे मंजल पाउणी आ, ते लग जा गुरां दी तू शरणी। ओ लग जा गुरां दी तू शरणी। तेरे रोग शोक सब मिटणगे, मिट जाएगी करनी भरनी। मिट जाएगी करनी भरनी। मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी। तैनू उडीकदियां कबरां बंदेआ। तैनू उडीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखिर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना, इत्थे रहना रब दा नाम बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। बोलो शंकर भगवान की। जिसले ब्रह्मा ते विष्णु दे विच इक शिवलिंग प्रकट होई, ज्योतिलिंग। दोए हैरान होइयै सोचन लगे कि एह् केह्ड़ी चीज प्रकट होई ऐ। ब्रह्मा विष्णु गी आखा दा कि तू एह्दे ख'ल्ल जा, दिक्खी आ कि कुत्थूं पैदा होया। ते मी इस शिवलिंग दे उप्पर जन्ना कि कुत्थै जाइयै मुक्के दा, एह्दा अंत कुत्थै ऐ? परमात्मा दा ते कोई आदि अंत गै नहीं ऐ, शिव दा ते कोई आदि अंत गै नहीं ऐ। विष्णु जेह्ड़े ओह् गुरमुख हन। गुरमुख, जेह्ड़ा गुरमुख बंदा होंदा, ओह् भड़कदा निं ऐ, ओह् शांत होंदा। ते जेह्ड़ा बेगुरा होंदा, ओह्दे च गर्मी बड़ी होंदी, चलाक बी बड़ा होंदा। ते दो बंदे, रब दे घरा दे दरवाजे बंद न, इक चलाक बंदे लेई ते इक जेह्दे अंदर अहंकार होऐ। इ'नें द'ऊं बंदे लेई गुरु दे बी दरवाजे बंद ते रब्ब दे बी दरवाजे बंद। ना चलाक बंदा रब्ब गी पाई सकदा, ना जेह्दे अंदर मैं होवे, ओह् पाई सकदा। रब्ब गी कु'न पांदा? जेह्दे अंदर सादगी होवे, सादापन, अंदरा बाहरा इक जैसा, चलाक नहीं होवे। जिन्ने अस चलाक होगे, इन्ने रब्ब कोलों दूर होगे। बिष्णु गुरमुख, लेकिन ब्रह्मा लगा उप्पर जान, ओह्दा अंत दिक्खन। बिष्णु उत्थे बेहियै गै नमः शिवाय, नमः शिवाय जपदे रेह्। बिष्णु उत्थे बेहियै गै रुद्री दा पाठ करदे रेह्। जि'यां इत्थे रुद्री दा पाठ होआ दा ना, सवेरे कोलू लेइयै 2 बजे, 3 बजे सिद्धा एह् पाठ गै होंदा। रुद्री दा पाठ करने कन्नै शिव बड़े प्रसन्न होंदे। बड़ा आनंद आवा दा पूजा दा, इन्ना मजा आवा दा, इन्नी पूजा दा स्वाद आवा दा कि जि'यां कुतै भगवान दे घर देवी देवते इत्थै आई गे। इन्ने मंत्र, हजारें दे स्हाबा मंत्र बलोआ दे। ते मंत्रें दे वस च देवता होंदे ते मंत्रें दे वस च भगवान होंदे। ब्रह्मा उप्पर गे ते विष्णु उत्थे गै बेहियै पाठ कर लगी पे रुद्री दा, क्योंकि विष्णु गुरमुख हन। तां गै विष्णु भगवान। ब्रह्मा जा दे हे बड़ी स्पीड च उप्पर पता करने वास्ते। अज्ज धड़ी रब जिसी भी मिलेआ ना, ओह् उसी गै मिलेआ जेह्दे अंदर सादगी। रविदास संत हन, संत रविदास, इस कलयुग दी गल्ल। कांशी दे विच पैदा होए, सीर गोवर्धन नां दी जगह, जित्थे रविदास दा घर है। उस महल्ले दा नां सीर गोवर्धन। ते रविदास इन्ने सादे हन, कुसा गी पता भी नहीं कि संत ने। बस चिट्टे कपड़े पाए दे होने, निम्म दे बूटे ख'ल्ल डेरा लाई लैना ते नुक्कें गी त्रोपे लांदे रौह्ना। अंदरा राम राम आखदे रौह्ना, भजन करदे रौह्ना। जे कोई आई जाना ते त्रोपा लाई ओड़ना, नेईं ते भजन करदे रौह्ना। कुसै गी इन्ना बी नहीं पता कि एह् बी संत हो, लेकिन रविदास कोल रब नुक्कां कढान आई। रब आइयै चली गे ओह्दे कोल। परमात्मा ने नुक्क फड़ी दी, घसी दी, तला है गै नहीं। रविदास गी आखन लगा, "महात्मा जी, मैं तीर्थ यात्रा करी आया, मेरी नुक्क घसी गेदी ऐ, लै इसी गंढी दे हां।" है कौन हा? भगवान। भगवान भी भगतें गी तुपदा फिरदा महाराज। भगतें दे पिच्छे पिच्छे रब चलदा। ते रविदास ने जिसलै नुक्क दिक्खी, हेठ तला है गै नहीं, घसी गेदा। रविदास आखन लगा, "महात्मा जी, तुसें में नमियां नुक्कां देई ओड़ना, एह्दा तला गै नहीं ते तुसें केह् लाना?" भगवान आखा दे, "नेईं, मिगी इ'यै गंढी दे।" रविदास ने भगवान गी नमीं नुक्क बनाइयै देई ओड़ी। जिसलै नमीं नुक्क गंढी दित्ती ते रविदास इक ऐसे संत हन जे 12 आने बटदे हे ना, ते 98 संतें गी खलाई ओड़दे हे, भंडारा करी ओड़दे हे, 54 अपने घरा लेई रखदे। जेह्ड़ा दान निं करदा, ओह् गरीब होई जंदा। पक्की गल्ल, ओह् कदें अमीर निं होई सकदा। दान नेईं करने आह्ले बंदे दी दरिद्रता निं जंदी, ओह् दिनों दिन दलिद्री होंदा जा। रविदास गी भगवान आखा दे, "भाई, तूं नुक्क ते गंढी दित्ती, पर हून मेरे कोल पैसे है निं देने वास्तै।" रविदास आखा दे, "कोई गल्ल निं महाराज, संतें कोलू वैसे बी में पैसे है निं लैंदा।" भगवान ने झोले च हत्थ मारेआ ते इक पारस कड्ढेआ। पारस, पारस इक ऐसा पत्थर होंदा जेह्ड़ा लोहे गी सुन्ना बनाई ओड़दा। भगवान ने झोले च पारस कड्ढेआ, आखन लगा, "पैसे ते हैनी, पर तूं एह् पारस रक्खी लै, जिसलै में तुगी पैसे देंग ते पारस में लेई जांग।" रविदास आखा दे, "पारस कैह्दे लेई होंदा?" भगवान आखा दे, "एह् जिन्ने तेरे लोहे दे अस्त्र शस्त्र ना, इंदे कन्नै सुहागा ते सारे गै सुन्ना बनी जाने।" एह् लोहे गी सुन्ना बनांदा। ऐवें कुल्ली पाइयै इत्थै नुक्कां गंढा दा, पारस लेई लै, जिसलै मी पैसे देंग ते लेई जांग, ते लोहा खरीदियै सुन्ना बना ते अमीर होई जा, ऐवें नुक्कां गंढी आ। भगवान बंदे गी परखदा बी ऐ, भला एह् लालची ते निं ऐ? लालची बंदा बी सदा भुक्खा गै रौंह्दा। सुख उसी मिलदा जेह्दे मना च सबर ऐ, संतोष ऐ। सब तों बड्डा सुख ऐ सबर। जित्थे भगवान ने असें रक्खे दा ऐ, ओह्दे च खुश रौह्ना। क्या आखना, "परमात्मा, धन्यवाद तेरा कि तू दो टैम सानू रुट्टी दा ग्राह देआ, लाने गी कपड़ा देआ।" एह् निं आखना कि मैं भुक्खा आं। जिन्ना बंदा अपने आप गी भुक्खा भुक्खा आखे, इन्नी लक्ष्मी ओह्दे कन्नै नाराज होंदी। महाराज जी, उस्सा समें भगवान ने आखेआ, "लै पारस ते जिन्ने तेरे लोहे दे अस्त्र शस्त्र न, एह् सारे सुन्ना बनाई लै ते अमीर होई जा। ऐवें नुक्कें गी त्रोपे लाई जा।" ते रविदास गी शक पेई गेआ कि एह् मनुक्ख निं होई सकदा, एह् मनुक्ख निं होई सकदा। मनुक्ख ते इक चुआनी कुसै गी बद्ध देइयै राजी, जेह्ड़ा इन्नी अनमोल पत्थर पारस देइयै मिगी जा दा ऐ, एह् कुतै मुरली आह्ला ते निं? शक पेई गेआ रविदास कि भगवान ते निं ऐ। रविदास आखन लगा, "महाराज जी, मेरा बड़ा शैल गुजारा होआ दा, मिगी पारस निं चाहिदा ऐ, मी ठीक आं जित्थै ऐं।" भगवान ने सोचेआ, होई सकदा इ'यां नखरे करा दा होऐ। केईं बारी अस इ'यां आखने आं, जिसलै कुसै दे घर जन्ने आं ते लोक इ'यां बर्फी आह्ली अग्गें प्लेट करदे न ना, "बस, बस, बस, बस।" ते माड़ा जेहा बल्ब बुज्झे ते प्लेट खाल्ली। हैं? मतलब, करदे न लोक केईं बारी नखरे। जां कुसै दे घर जाओ, कोई काजू बदाम अग्गें पेदे होन ते ऐवें इक दाना इ'यां टौरा कन्नै चुक्कने आं। ते बिच्चा सोचने आं भी बल्ब बुज्झे ते प्लेट खाल्ली करी ओड़ो। भगवान ने सोचेआ होई सकदा नखरे करा दा होऐ। भगवान ने ओह्दी सत्ती परखी, जिस कुल्ली च ओह् नुक्कां गंढदे हे ना रविदास, भगवान पारस रक्खियै, "प्यापे पिच्छू लेइयै लैग ते अमीर होई जा।" जे बंदे दे पल्ले रब दा भजन है नी ते बंदा ते कंगाल ऐ महाराज जी। अमीर उ'ऐ जेह्दे कोल रब दा भजन। भगवान चली गे। पारस रक्खी ओड़ी। महाराज जी, रविदास ने साल बीती गेआ, जित्थे पारस पेदा रेहा, पेदा रेहा, दिक्खेआ बी है। बस, नुक्कां गंढनियां, जेह्ड़ा पैसा लब्भना ओह्दा भंडारा करी ओड़ना। साला बाद भगवान फिर आए ते भगवान आखन लगे, "यार, तुगी में पारस देई गेआ, कुत्थे?" आखन लगा, "जित्थे रक्खेआ, उत्थे पेदा होना।" भगवान ने आखेआ, "वाह, तेरे जैसा संत भी दुनिया च कोई बिरला हो।" संतें गी रब रजाई ओड़दा महाराज। संत दुनिया आंगर भुक्खे नहीं होंदे। संत अंदरा रज्जे दे होंदे। उंदी गरीबी परमात्मा ने कट्टी ओड़ी। उंदे पल्ले कुछ नहीं होग, लेकिन अंदरा शहंशाह। इक दिन कोई मेरे जेहा पंडित लंघा दा हा ते रविदास निम्म दे बूह्टे ख'ल्ल बैठे दे। महाराज जी, जिस पत्थरा पर ओह् चमड़ा घिसदे हे ना, उस पत्थरा दे लोक दर्शन करन जंदे न, लैनां लग्गी दियां होंदियां। जित्थे बेहियै बंदा परमात्मा दा भजन करे, ओह् बूह्टे बी पूजे जंदे, पत्थर बी पूजे जंदे। कमाल ते भजन दा ऐ। जिस पत्थरा पर रविदास चमड़ा घिसदे हे, ओह् पत्थर अज्ज बी पेदा ओह्दे घर, में दिक्खी आया। दुनिया दर्शन करदी ऐ, लैनां लग्गी दियां होंदियां। भजन दा कमाल। ते कुल्ली च बेहियै जिसलै ओह् नुक्कां गंढदे हे ना, ते जित्थै त्रोपे लांदे हे, मेरे जेहा कोई पंडित लंघा दा हा, महात्मा, उन्नै रविदास गी गल्ल लाई। केह् गल्ल लाई? आखन लगा, "ओ रविदास, तूं बी अपने आपा च महात्मा बने दा, तुगी ते कदें गंगा न्हौंदे गी निं दिक्खेआ।" जित्थै रविदास दा घर ऐ, कोल गंगा बगदी, कन्नै गंगा बगदी। उन्नै आखेआ, "यार, तूं बी महात्मा बने दा, भगत बने दा, तुगी ते मिगी गंगा न्हौंदे ही निं कदें दिक्खेआ।" रविदास ने आखेआ, "महात्मा जी, जे मैं गंगा न्हौंदा रेहा ते रुट्टी कुत्थूं खांग? गरीब बंदा, नुक्कां गंढियै गुजारा करना। जे गंगा न्हौंदा रेहा ते रुट्टी कुत्थूं खांग? मबारक ऐ, तुस जा दे ओ ते खरी गल्ल ऐ।" केइयें लोकें गी इ'यां गल्ल लाने दी आदत होंदी। नारायण। मैं सना दा हा, उस्सा समें दूए दिन फिर ओह् महात्मा लंघेआ, फिर उन्नै रविदास गी गल्ल लाई। इक दिन होया, दो दिन होया, तिन्न दिन होई। चौथे दिन जिसलै उन्नै गल्ल लाई ना कि रविदास, तूं बी कुतै गंगा न्हाई लै कर। जेह्ड़ी भक्ति होंदी ऐ, चोरी कीती जंदी ऐ, एह् कुसै दे सामने निं कीती जंदी। जेह्ड़े भगत होंदे, ओह् लोक दिखावे दी भक्ति करदे गै निं। लोकें सामने इ'यां सिद्धे सादे भोले भाले बनी रौंह्दे, अंदरो अंदरी रब रब करदे रौंह्दे। जेह्ड़ी लोक दिखावे दी भक्ति होंदी, ओह् लोकें च रौंह्दी, ओह् रब दे घर निं पुजदी ऐ। रब दे घर जेह्ड़ी भक्ति पुजदी ना, ओह् चोरी कीती जंदी, ओह् कुसै दे सामने निं कीती जंदी। भिल्लनी रस्ते सोतदी ही ते चोरी सोतदी ही। थोह्ड़ा बाज देओ। मैं सना दा हा, उस्सा समें चौथे दिन आखेआ रविदास गी उन्न, "महात्मा जी, तुस बी गंगा न्हाई लै करो।" रविदास ने आखेआ, रोज गल्लां लांदा। संत रविदास ने आखेआ, "महात्मा जी, एह् लैओ मेरी इक दमड़ी, 1 रपेआ, एह् लेई जाओ। ते गंगा गी हत्था बिच देओ। जे गंगा मैया हत्था च लैग ते खरा, ते नेईं ते बापस लेई आने ओ। जेह्ड़े भगत संत होंदे ना, उ'नेंगी देवी देवता बी तुपदे न। महात्मा बोलेआ, "जेह्ड़ा मेरे जेहा हा।" आखन लगा, "ओह् मिगी 12 साल होई गेआ गंगा त्रै टैम न्हौंदे, अजें धोड़ी गंगा ने मेरा रपेआ निं लेआ ते तेरा कदूं लैन लगी? तुगी ते कदें न्हौंदे बी निं दिक्खेआ।" रविदास ने आखेआ, "जे लैग ते देआं, ते नेईं ते बापस लेई आ।" दिक्खो महाराज जी, भक्ति दा कमाल। दिक्खो रविदास दी भक्ति कि'यै लेई कलयुग दे विच। रविदास ने इक दमड़ी दित्ती, रपेआ दित्ता। मेरे जेहा पंडित जिसलै गंगा दे कंढे गेआ ते आखन लगा, "गंगा मां, ओह् निं रविदास जेह्ड़ा नुक्कां गंढदा, एह् तेरे वास्ते उन्नै रपेआ भेजेआ।" महाराज जी, रविदास दा नांऽ लेआ ते गंगा मां प्रगट होई गेई। बोलो गंगा मैया की जय। बोलो गंगा मैया की जय। महाराज जी, अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। गंगा कोई नदी नहीं है, गंगा नदी दे रूप विच भगवान है। राम कोई मनुक्ख नहीं है, मनुक्ख दे रूप विच भगवान। इ'यां गंगा भी नदी है, नदी दे रूप च कृष्ण है। कृष्ण ने गै गंगा दा रूप धारण कीता। नारायण। सुनेओ कथा। अग्नि पुराण च लिखे दा, पुराण कुसै बंदे दी बाणी नहीं, पर पुराण परमात्मा दी बाणी। वेद व्यास परमात्मा दा अवतार है, उन्नै लिखे। अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप खत्म होई जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप खत्म होई जंदे। और जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप खत्म होई जंदे। बोलो गंगा मैया की जय। एह् पुराण च लिखे दा। महाराज जी, रविदास दा नांऽ लेआ, ओह् रविदास ने थुआड़े वास्ते दमड़ी भेजी, रपेआ भेजेआ। गंगा मां प्रगट होई गेई, चूड़े आह्ली बांह् बाहर कड्ढी, गंगा दे बिच्चों चूड़े आह्ली बांह् बाहर आई गेई। आवाज आई, "दे मेरे भगत रविदास दा रपेआ।" भगतें दे पिच्छे भगवान, देवी देवता चला दे न। ओह् जित्थे बेही जंदे, जंगल गी मंगल करी ओड़दे। कैह्ली? उ'नेंगी भगवान, देवी देवता उं'दे अंग संग फिरा दे। नारायण। रविदास दा रपेआ लेआ गंगा मां ने, ते ओह् मेरे जेहा पंडित बोलेआ, "रपेआ ते मां तू लेई लेआ, पर रविदास गी मैं कि'यां सनां कि तेरा रपेआ लेई लेआ, कोई सबूत?" ते गंगा मां ने हत्था बिच्चों सुन्ने दा कड़ा खोलेआ, एड्डा मुट्टा सुन्ने दा कड़ा, जेह्ड़ा गंगा मां ने बाह्मां गी पाए दा हा ना, राम राम ओह्दे उप्पर लिखे दा, एड्डा मुट्टा कड़ा गंगा मां ने बाह्मां दा खोलेआ ते उस महात्मा गी देई ओड़ेआ। आखन लगी, "जा, एह् सुन्ने दा कड़ा मेरे भगत रविदास गी देई ओड़े।" पैह्ले भगवान आया ते पारस देई गेआ, रविदास ने नहीं लेआ। जेह्ड़ा असली संत होंदा ना, ओह् मंगन नहीं जंदा, एह् ओह्दी पहचान होंदी। असली संत आखदे ना, असली संत दे लक्षण होंदे, ओह् कदें कुसै कोलों मंगग नहीं, पर ओह्दे कोलों आपूं सब कुछ औंदा जंदा। साधु भूखा भाव का धन का नाही, जो धन का भूखा वो साधु नाही। आखदे, रविदास जैसे संतें दे कोल सब कुछ ऐ, पर दुनिया दी नजरें च त्रोपे ला दे। संतें गी पहचानना बड़ा औखा ऐ, और जेह्ड़ा पहचानी लैंदा, ओह् पार होई जंदा। महाराज जी सुनो, गंगा मां ने सुन्ने दा कड़ा बाह्मां दा खोह्लेआ, आखन लगी, "एह् लै पंडित जी, एह् कड़ा रविदास गी देई ओड़ेओ मेरी तरफ।" गंगा मां उस गंगा जल च लोप होई गेई। हून अज्जै कल्लै आंगर लेखा ते भीड़ थोड़े होंदी ही उसलै गंगा दे कंढे, कोई बिरला पुजदा हा। जिसलै सुन्ने दा कड़ा एड्डा मुट्टा दिक्खेआ, उप्पर राम राम लखोए दा, गंगा मां दे बाह्मां दा कड़ा, रब्बी कड़ा, ओह् जेह्ड़ा मेरे जेहा पंडित, उसी लालच आई। सोचन लगा, कोई आसे पासे दिक्खा दा ते निं ऐ? दिक्खेआ, कोई निं दिक्खा दा। आखा दा, रविदास गी केह्ड़ा पता लग्गना कि गंगा मां ने कड़ा दित्ता हा? इन्ना सैल सुन्ने दा कड़ा, छोड़ो परे, केह् करना रविदास गी देइयै? बल्ले दी डोल बोझे च पाया ते ओकड़ा रस्ता गै छोड़ी ओड़ेआ, जिस रस्ते रविदास दी दुकान हा, दूए रस्ते घर चली गेई। इ'यै लेहा बंदा फिर जिन्ना चिर मर्जी गंगा दे बिच चलोबियां मारे, उसी रब्ब लभदा। जेह्ड़ा कुसा दा हिस्सा खाने आह्ला, कुसा दा हिस्सा खाने आह्ले बंदे गी रब्ब लब्भग? कदें निं लब्भग। महाराज जी, केह् फायदा होआ 12 साल गंगा चलोबियां मारने दा? ओकड़ा रस्ता छोड़ी ओड़ेआ जिद्धरे रविदास दी दुकान, दूए रस्ते घर चली गेई। इ'यां रोज रविदास गी गल्लां लांदा हा, "तू गंगा निं न्हौंदा, तू गंगा निं न्हौंदा।" थोड़ी बाज मुट्टी कर। महाराज जी, साल बीती गेआ, दिक्खेआ कि कुसै गी पता ते निं लग्गा। घर जाइयै घर आह्ली गी आखन लगा, "भलिये लोके, अज्ज इक चमत्कार होआ।" आखन लगी, "तेरे कन्नै रोज गै होंदे न, केह् चमत्कार होआ?" आखन लगा, "ओह् रविदास निं ऐ जेह्ड़ा नुक्कियां गंढदा, ओह्दा नांऽ लेआ मी गंगा दे सामने, ते गंगा मां ने ओह्दा रपेआ लेआ, बदले च सुन्ने दा कड़ा दित्ता। दिक्ख किन्ना सोह्ना कड़ा, एड्डा मुट्टा।" जिसलै घर आह्ली ने दिक्खेआ सुन्ने दा कड़ा, बाह्मां गी पाया ते पूरा आया। आखन लगी, "छोड़ परे, केह् करना रविदास गी देइयै, दिक्खा किन्ना सोह्ना लग्गा दा।" जि'यै लेआ आपूं, इ'यै लेई घर आह्ली। जे घर आह्ली चंगी होंदी ते समझांदी भी बगाना धन ऐ, उसी देई आ। आखन लगी, "छोड़ परे, दिक्ख किन्ना शैल लग्गा।" नारायण। साल बीतेआ, दोए जी सलाह करा दे, "चल हां, कड़ा बेची ओड़चै, मते पैसे दा बिकना, ते कच्चा कोठा ढाने आं ते पक्का बनाई लैने आं कड़ा बेची।" सुन्ना बड़ा मैंह्गा, तुसेंगी पता, जे कोई 10 तोले दा बी होग ते किन्ने लक्ख दा होआ। अग्गें रब्बी कड़ा एड्डा मुट्टा, गंगा मां दी बाह्मां दा। आखन लगी, "जा बेची आ ते मते पैसे लेई आ ते शैल घर बनाने आं।" आखन लगा, "इन्ना मैंह्गा कड़ा कु'न लैग?" उन्न आखेआ, "राजे गी देई आ।" अग्गें राजा ते रानी दोए बैठे दे सभा दे विच, गद्दी पर बैठे दे राजा ते रानी। ओह् जेह्ड़ा मेरे जेहा महात्मा हो गेआ, आखन लगा, "राजा, एह् कड़ा बेचना ऐ।" कड़ा हा बड़ा सोह्ना, रब्बी कड़ा, गंगा मां दे हत्था दा, राम राम उप्पर लखोए दा। राजे दे कन्नै रानी बैठी दी ही। जिसलै रानी ने दिक्खेआ कड़ा बड़ा शैल, बाह्मां गी पाया ते पूरा गेआ। रानी आखन लगी, "राजा, जान तां बचदी जे इ'यै लेहा कड़ा इक होर होऐ।" फसी गेआ ब्रैह्मण। एह् जेह्ड़ा दो नंबर दा माल होंदा, एह् बंदे गी फसाई ओड़दा। जेह्ड़ा दो नंबर दा माल ऐ, एह् दूआ बी लेइयै चली जंदा। इन्ना हारा गै। एह् देवी दिक्खो, 5 बजे आवा दी। ओह् मी पिच्छे जेही इक जगह सत्संग करा दा हा, मी चेता आई गेआ ब्याह दा सत्संग। ते मी आखेआ, "चलो, 1 बजे मकाइयै ते फिर कथा च जन्ना।" सतवाह कथा हा, मी फटोफट पंज सत्त भजन बोले, ब्याह दा सत्संग हा, आरती कीती ते गड्डी लेआ ते चली पे। जिसलै गड्डी लेइयै चली पेआ ते गर्मी बड़ी ही, मई म्हीने, मी कथा च जाना हा, ते पंज सत्त बुड्ढियें पैकट इक इक बिस्कुटा दा फड़े दा ते गप्पां लांदियां लांदियां आवा दियां सत्संग सुनन, ते सत्संग मुक्की बी गेदा। केईं हून औने न, जिसलै मुक्की जाना, बड़े औने। पैह्ले सुनो अजें केह् होआ। टोली इ'यां आवा दियां, बिस्कुटें दा पैकट फड़े दा इक इक, ते गर्मी बड़ी, ते मी आरती करियै ते गड्डी लेइयै जा दा हा ते ओह् आवा दियां हा। थोह्ड़ा दूर हा, जिन्ना दूर एह् थुआढ़ा मंदर ऐ ख'लका। मी आखेआ, "धुप्प बड़ी ऐ, कुतै बुड्ढियां बचैरियां सड़ी निं जान, चलो सनाई ओड़ना इ'नेंगी, फिर सत्संग मुक्की गेआ ते चलो बापस होई जाह्ग, ऐवें सड़दियां रौह्ङन एड्डी दूर।" मी गड्डी रोकी, शीशा खोह्लेआ, मी आखेआ, "माता, सत्संग मुक्की ऐ, आरती होई गेई ऐ।" आखन लगी, "सत्संग मुक्की ऐ, कोई लंगर थोड़े मुक्की ऐ, ओह् ते शुरू होआ हूने।" सानू पता ऐ भई मुक्की गेदा हा, घरा सुना दियां। महाराज जी, में आखेआ, "लै भई, ओह् बी लोक हैन जेह्ड़े घरा सुनदे रौंह्दे, कुल्लै आरती होंदी ऐ ते जागे।" रोटू राम। तो मिगी अदूं चेता आया, में आखेआ, "हो, केईं मेरे जे ऐसे बी हैन बेचारे जेह्ड़े दिखदे रौंह्दे आरती कुल्लै होंदी।" केह् होआ? केह् कथा सना दा हा, में भुल्ली गेई। रविदास जी, हैं? शैल लग्गा दी तुसें नेईं? नारायण। लैओ, में रुट्टी दा नांऽ लेआ ते आई गेई रुट्टी। जय बाबा। दिक्खो, बड़ी शैल निक्का जेहा प्रसंग ऐ। रानी ने पूरा कड़ा खाई आया। रानी ही, रानी आखन लगी, "राजा, कदे इ'यै लेआ कड़ा इक होर होवे, सेम इ'यै लेआ, ते फिर जान बचदी ऐ, नेईं ते नेईं।" राजा आखन लगा, "रानी, कोई गल्ल नेईं, जेह्दे कोल इक कड़ा, ओह्दे कोल दूआ बी होना।" राजा आखन लगा, "पंडित जी, इद्धर आओ, मेरी रानी गी एह् कड़ा पसंद आई ऐ, इक हफ्ते दा टैम दिन्ना, इ'यै लेआ कड़ा जित्थूं मर्जी लेआ इक होर, ते फिर एह्कड़े दे पैसे थ्होङन, नेईं ते गेआ। जि'यै लेआ आया, इ'यै लेआ गेआ।" महाराज जी, जेह्ड़ी दो नंबर दी कमाई होंदी, जि'यां औंदी, इ'यां जंदी। सच्च बी आखा ना, घर उ'ऐ कमाई रौंह्दी जेह्ड़ी अकल आह्ली। चैक करी लैओ। पर अजकल लोकें गी सबर है निं, लोक इ'यै आखदे, रिश्ता करन जंदे ते आखदे, "तनखाह् ते इन्नी ऐ, पर उप्परा किन्नी कमांदा?" उप्परा। उप्परा किन्नी कमाई ऐ? उप्पर आह्ली कमाई दी हीखी निं रक्खो, उप्पर आह्ली कमाई घरा दा सत्यानाश करी ओड़दी। सच्च में आखा। मैं जम्मू सत्संग करा दा हा, सतवाह, सुभाष नगर, हरिओम। ते उत्थे इक डीएसपी मिलेआ मिगी। डीएसपी मेरे कोल बेही गेआ, पैंशन आई गेदा। आखन लगा, "शास्त्री जी," मैं इ'यां पुच्छी बैठा, महां, "तुसें कोई नौकरी कीती दी?" आखन लगा, "मैं डीएसपी।" मेरी ड्यूटी ही वैष्णो माता, उप्पर भवन दे विच। ते जिसलै मैं डीएसपी ही, उसलै उत्थै उल्लै नहीं बने दा, श्राइन बोर्ड नहीं बने दा, उसलै पंडितें दियां बारियां होंदियां। अज्ज इन्ने एह्कड़े पंडता दी बारी, 6 घैंटे, 6 घैंटे दूए दी बारी। ते वैष्णो माता, तुसें पता, करोड़ें दे स्हाबा आमदन ऐ, लोक सुन्ना बी बड़ा चाढ़दे। आखा, मी उसलै अफसर हे उत्थे, ते 6-6 घैंटे इक पंडे दी बारी औंदी ही। ते उस पंडे ने केह् करना, जे 10,000 ओह्दा होना 6 घैंटे च, ते उन्नै 2,000 मेरे सरैह्ने ख'ल्ल धरी जाना। आखा, "मिगी लगी खु'ल्ली कमाई होन, तनखाह् मिगी चेता भुल्ली गेई, रोज दा मिगी 10-10, 20-20 ज्हार रपेआ मी कमान लगी पेआ, मजा बज्झी गेआ।" आखा, "कोई साल हारा होआ ते मी अक्खें दा अन्ना होई गेआ, मिगी अक्खें लब्भना बंद होई गेआ।" आपूं सना दा। जिसलै अक्खें लब्भना बंद होई गेआ, मी दुनिया भर दे डाक्टरें कोल फिरेआ, डाक्टर आखन, "पिच्छे लो ऐ, अग्गें की निं तुगी लब्भा?" चंडीगढ़ा सिद्धा होई आया, डाक्टरें गी कोई पता निं लग्गेआ। जिसलै सारें गी दस्सियै मी थक्की गेआ, मिगी लब्भना बंद होई गेआ, अक्खें गै निं ही मिगी लभदा। डाक्टर आखदे, "पिच्छे लो ऐ, अग्गें तूं पखंड करना," ते मिगी लभदा निं ही। हारियै जिसलै बंदा डाक्टरें कोलूं नेईं ठीक होवे ते फिर बंदा जंदा स्याने कोल, चलो फांडा सांडा कोई पुआने आं। आखा, "मी दुखी होई गेआ, इन्ना दुखी होई गेआ कि अक्खें गै निं लब्भा, मिगी रोन लगी पेआ।" मी इक दिन राती रोंदे रोंदे मी आखेआ, "मेरे कोल गलती केह् होई ऐ?" ते आखा, "वैष्णो माता राती सुखने च आई शेरा पर बेहियै, ओह् आखन लगी, 'भगता, 7.5 लक्ख रपेआ ई तूं मेरा खाद्धे दा।'" आखा, "मिगी एह् नेईं पता मी किन्ना खाद्धे दा।" माता ने दस्सेआ, "7.5 लक्ख रपेआ तूं खाद्धे दा ऐ।" उस मौके 7.5 बड़ा होंदा हा, अजकल 70 लक्ख होई गे। "इन्ना पैसा तूं खाद्धे दा ई, ते बिद सूद लाइयै मेरे चढ़ा जे अक्खें लो लैनी ऐ।" आखा दा, "7.5 ते चढ़ाया, उप्परा सूद बी चढ़ाया ते अक्खें लब्भना शुरू होई।" आखा, कन्नै हत्थ लाया ते मी अज्ज दे बाद च कुसै कोलू दो नंबर दा पैसा निं लैना। एह् जेह्ड़ा दो नंबर दा पैसा ऐ, घर गी खोखला करी ओड़दा, घर गी तबाह करी ओड़दा। लगदा बड़ा सैल, इसी बाहर गै रक्खना। नारायण। आखा दा, फिर मेरी ड्यूटी में उत्थूं बदली कराई ते आई गेआ जम्मू, ते आई गेआ ट्रैफिक दे विच, ओह् बी साढ़ा पैसा। बस स्टैंड बी चौक च खड़ोई जाना, जिस गड्डी आह्ले ने आना, उन्नै गै 100 रपेआ बोझे। जो में आखेआ, "ओ भ्रा मेरेआ, खलासी करो।" एह्दे कोलू बचेआ, मी फिर बोझे च बदो बदी पान लगी। ते ओह् मिगी सना दा हा, आखा दा, "शास्त्री जी, लैंदे बड़ा मजा आंदा, पर एह् पैसा बंदे गी तबाही करी ओड़दा।" सुनो कथा हुन रविदास दी। महाराज जी, थोड़ा इको दे यार, मिक्सचर दी आवाज। बेस, बेस। तो मी सना दा हा, उस्सा समें राजे ने आखेआ, "पंडित जी, एह् सुन्ने दा कड़ा मेरी रानी गी पसंद आई ऐ, इ'यै लेआ तेरे कोल इक होर होना, इक हफ्ते दा टैम दिन्ना, मेरी रानी गी पसंद ऐ, जित्थूं मर्जी सेम इ'यै लेआ कड़ा लेई आ, ते नेईं हफ्ते दे अंदर लेआंदा ते फांसी चाढ़ी ओड़नी, क्योंकि मी राजा बी ऐ।" दिक्खो, दो नंबर दी कमाई फाह् बनाई ओड़दी बंदे गी, ऐसी फाह् च फसांदी कि बंदे गी निकलना मुश्कल होई जंदा। दौड़ेआ घरा गी आया, गेआ हा बेचन, ओह् बी पैसे निं थ्होए, उल्टा स्यापा बनी गेआ। हफ्ते दा टैम दित्ता राजे ने। जिसलै घर आया, घर आह्ली आखन लगी, "सना हां, किन्ने पैसे लेआंदे?" आखला, "सिर तेरा लेआंदे।" फसाई ओड़ेआ ई। मती खंदे खंदे थोड़ी कोल गे। ओह् आखा, राजे ने रानी गी दित्ता, रानी गी पूरा आया, बावां गी आखा दी, "इक होर लेई आ, इक्को बावां गी, दूई बावां गी बी इ'यै लेआ कड़ा चाहिदा।" रब्बी कड़ा हा। ते आखला, "हून कुत्थूं लेआं? इक हफ्ते दा टैम दित्ता ऐ।" ते घर आह्ली आखन लगी, "जे गंगा मां रविदास गी कड़ा दिंदी ऐ, ते तू 12 साल होई गे डुबकियां लांदे उत्थे, त्रै त्रै टैम न्हौंदे, ते तुगी गंगा मां कड़ा निं दिंदी? जा हां, गंगा मां कोलू कड़ा मंगी आना हा।" पर उसी पता हा कि मेरी निज्जत कि'यै लेई ऐ। हर बंदे गी पता कि मैं अंदरा कि'यै लेआ, बेशक उप्परा पर्दे पांदा फिर। उसी पता हा कि मिगी गंगा निं दिंदी, गंगा रविदास गी दिंदी, क्योंकि रविदास भगत। महाराज जी, उस्सा समें घर आह्ली ने आखेआ, "जा गंगा मां कोलू लेई आ, नेईं ते फांसी चढ़ी जागा।" गंगा मां दे कंढे गेआ, लगा नक्क घसेड़न, "हे गंगा मां, मिगी इक कड़ा देई ओड़, नेईं ते राजे ने फांसी चाढ़ी ओड़ना, मिगी बचाई लै।" महाराज, नक्क घसेड़ी घसेड़ियै लहू कड्ढी लेआ, पर गंगा मां प्रकट नहीं होई। गंगा मां प्रकट होंदी संतें दे कोल। संत चलदे फिरदे तीर्थ होंदे, जिद्धर जंदे तीर्थ बनांदे जंदे। ओह् उस्सा समें इक दिन रेही गेआ फांसी पर चढ़ने गी। जिसलै गंगा मां प्रकट नहीं होई ते फिर आया ना चेता संत रविदास। जिसलै पेश नहीं जाए ते चेता कौन आंदे? गुरु महाराज। फिर गया साला बाद गुरु रविदास कोल। जिसलै रविदास कोल गया ते रविदास ने आखेआ, "पंडित जी, रोज तुस इद्धरे लंघदे हे, साल होई गेआ तुसें गेदे, सना हा गंगा मां ने मेरा रपेआ लेआ हा कि नहीं लेआ? मड़ा तू गैब गै होई गेआ।" आखन लगा, "महाराज, लेआ हा।" ते ओह्दे बदले? आखन लगा, "महाराज, ओह्दे बदले जो दित्ता, उ'ऐ ते फाह् बनेआ मेरे कन्नै। नेईं दिंदी ते खरा हा।" केह् होआ? उन्नै आखेआ, "ओह्दे बदले गंगा मां ने सुन्ने दा कड़ा दित्ता हा तेरे वास्ते।" उन्नै आखेआ, "दे हां कड़ा, कुत्थै ई?" आखन लगा, "महाराज, उस कड़े ने ते बिपता बनाई ऐ, कड्ढो मिगी हुन बिपता चों।" संत गै दुनिया गी बिपता चों बाहर कढदे न महाराज, संत गै कढदे। सच में आखेआ, संत कढदे, ऐवें थोड़े आखेआ। लड़ पड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं। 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 ओ, पिच्छे हटिया निं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। लड़ पड़िया तेरा दाता, हुन छड्डिया निं ओ जांदा। हरि बोल। हरि बोल। तस्वीर तेरी दाता, तेरे मन विच बस गई ए। तस्वीर तेरी दाता, मेरे मन विच बस गई ए। हुन कढ भी नहीं हो सकदी, रोम रोम विच बस गई ए। हुन कढ भी नहीं हो सकदी, रोम रोम विच बस गई ए। तुसी आप ते बसदे हो, हुन कढिया नहीं हो जांदा। तुसी आप ते बसदे हो, हुन कढिया नहीं हो जांदा। इ'यै भजन भी इद्धर रियासी आह्ले पासै सतवाह् बैठे दा ते गा दा, पौनी आह्ले पासै। अग्गें इक माता बैठी दी, ओह् लगी रोन। जिसलै में उसी रोंदे दिक्खेआ ते में होर लम्मियां लम्मियां टारां लान लगी पेई। ओह् रोवे ते में होर लम्मा भजन गां। में आखेआ, "माता गी सैल लग्गा दा होना।" जिसलै भजन मुक्का ते में आखेआ, "माता, केह् गल्ल, भजन कोई दिला गी लग्गा? तू रोआ दी ही भजन सुनदे सुनदे, कोई भजन दिला गी लग्गा?" आखन लगी, "नाना, कैह्दा दिला गी लग्गना भजन?" महां, "तूं रोआ दी ही, भजन शैल लग्गा।" आखन लगी, "में तेरे भजना गी थोड़े रोआ दी।" ते महां, "फिर कैही रोआ दी?" आखन लगी, "कल मेरी बकरी सूई।" उन्न दो लेले दित्ते, लगी पेई अपनी कथा सनान। ते महां, ओह्दे च फिर रोने आह्ला केह् ऐ? तूं खुश होना चाहिदा, दो लेले दित्ते। आखन लगी, "दित्ते ते सेही, पर कन्नै गै मरी गे। ओह् लेले याद आवा दे ते मी रोआ दी।" जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। ए जाम मोहब्बत दा जेह्ड़ा इक बारी पी लैंदा। ए जाम मोहब्बत दा जेह्ड़ा इक बारी पी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। आखदे रविदास ने ओह् जाम पीते दा। पंडित जी आखा दा, "महाराज जी, जेह्ड़ा गंगा मां ने कड़ा दित्ता है ना, मेरे अंदर लालच आई गेआ, ओह् मी कड़ा घर लेई गेआ। थुआड़ा कड़ा हा, मी घर लेई गेआ। महाराज जी, मी सोचेआ कड़ा बेचियै अमीर होई जन्ना। मी राजे गी सोचेआ मते पैसे देग। राजे दी रानी कन्नै बैठी दी, उन्न बाह्मां गी पाया। पूरा आया, आखन लगी, "इ'यै लेआ कड़ा इक होर होवे, दूई बाह्मां लेई ते फिर टौर बनदी ऐ।" ते राजे ने मिगी इक हफ्ते दा टैम दित्ते दा, इक हफ्ते च कड़ा लेई आ, नेईं ते फांसी पर चाढ़ी ओड़ङ। महाराज जी, इक दिन रेही गेआ। ते गंगा मां दे कोल गेआ, 7 दिन होई गेआ रोंदे, गंगा मां प्रगट नहीं होई। महाराज जी, इक कड़ा होर दुआई ओड़ो, गंगा मां थुआड़ी मनदी ऐ। रविदास आखन लगा, "यार, में ते कदें गंगा गेआ गै नहीं। तू त्रै बारी तू न्हौना, तेरी बाकफी गंगा कन्नै, मेरी कुत्थै ऐ? में ते कदें गंगा गेआ ही नहीं ऐ।" महाराज जी, जेह्ड़े संत होंदे, ओह् चलदे फिरदे तीर्थ होंदे, जित्थै बेही जंदे, उत्थै गंगा आई जंदी। उन्नै आखेआ, "गंगा ते तेरे जेह् कोल होनी।" आखन लगा, "नेईं महाराज, मिगी निं मिलदी, थुआड़ा नांऽ लैओ ते गंगा प्रगट होई जंदी।" महाराज जी, इक कड़ा देई ओड़ो मिगी, बची जांग, नेईं ते राजे ने फांसी चाढ़ी ओड़ना। संत रविदास गी दया आई, जिसलै रोन लगा ना, ते संतें दा हिरदा बड़ा नरम जेहा होंदा। संतें दे अंदर दया बड़ी होंदी। ते कुसा दा दुख नहीं दिक्खी सकदे, कुसा गी रोंदे नहीं दिक्खी सकदे। रविदास गी दया आई, संत रविदास ने पत्थर चुक्केआ, ओह् पत्थर अजे भी है, जाइयै दिक्खी सकदे हो तुस। मैं दिक्खी आया। रविदास जिस पत्थर उप्पर चमड़ा किसदे, ओह् पत्थर चुक्केआ, हेठ छल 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 करदी गंगा बगा दी महाराज। गंगा हेठ छल छल करदी बगा दी। संत रविदास ने आखेआ, "पंडित जी, मारो झांकी, किन्ने कड़े चाहिदे?" दिक्खेआ ते हजारें दे स्हाबा सुन्ने दे कड़े, उप्परा लोकें दी नजरें च नुक्कां गंढा दा, हेठा शैहनशाह महाराज। मैं सना दा हा, उस्सै समें हजारें दे स्हाबा सुन्ने दे कड़े। रविदास ने आखेआ, "पंडित जी, जिन्ने चाहिदे कड्ढी लैओ।" सेम उ'ऐ ले कड़े जेह्ड़े गंगा ने दित्ते। आखदा, "कड्ढी लैओ।" पंडित जी ने जिसलै हत्थ मारेआ ना, कड़े लब्भा दे पर हत्थ नहीं आवा दे। लालची बंदे दे हत्थ कक्ख नहीं औंदा, कुछ नहीं औंदा। लालची बंदा दौड़ी दौड़ियै मरी जंदा, फिर भुक्खे दा भुक्खा। ते संतोषी बंदा जित्थै बौंह्दा उत्थै गै लीला लग्गी। आखला, "महाराज जी, लब्भा दे हैन, हत्थ निं आवा दे, तुस कड्ढी देओ।" संत रविदास ने जि'यां हत्थ बाड़ेआ ना, सुन्ने दे कड़े चार हत्था च आए, सेम उ'ऐ ले जेह्ड़े गंगा मां दे बाह्वां च पेदे, सेम उ'ऐ ले कड़े, राम राम लखोए दा। चार कड़े हत्था च आए संत रविदास दे। संत रविदास ने आखेआ, "पंडित जी, किन्ने चाहिदे?" आखन लगा, "महाराज जी, चाहिदा ते इक हा, पर तुस संत ओ, तुसें केह् करने, देई ओड़ो चारे।" चाहिदा इक, एह् हाल साढ़ा। इक कामना कर रक्खने आं, फिर भगवान पूरी करदा, फिर दूई होर जागी पौंदी। नेईं, एह् आखना, "भगवान, जेह्ड़ा तुगी शैल लगदा, ओह् देआं, जेह्ड़ा मिगी शैल लगदा, ओह् निं देआं।" आखला, "महाराज जी, तुसें केह् करने? चार कड़े देई ओड़ो, चारे गै। इक रानी गी देई ओड़ो, त्रै घर रक्खी लैन।" संत रविदास ने चार कड़े उस महात्मा गी देई ओड़े। उसले गुरबानी च लखोई, केह् लखोई आ? "तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार।" लखोए दा निं? उसले लखोया, तीरथ गे इक फल, गंगा गेआ ते किन्ने कड़े मिले? इक। गंगा गेआ ते किन्ने कड़े मिले? ते संत रविदास कोल गेआ ते किन्ने मिले? इस करियै तीरथ कोलू कोई संत मिली जाए, चार गुणा फल ज्यादा लब्भी जंदा, चार गुणा फल ज्यादा लब्भी जंदा। बानी च लखोई, "तीरथ गे फल एक है, संत मिले फल चार। सतगुरु मिले अनंत फल, कहे कबीर विचार।" महाराज जी, ऐसे संत रविदास जिंदे कोल सब कुछ है, भगवान भी दौड़ी दौड़ियै कोल आंदा हा। संत रविदास दियां मूर्तियां गंगा दे पार चली आइयां, सालीग्राम। ओम। ओम। बोलो शंकर भगवान की जय। तो समां भी होई गेआ हून। केह् गल्ल कि रुद्र जग ऐ, रुद्र जग दी सब तों ज्यादा पूजा होंदी। विष्णु जग भी आसान ऐ, नव चंडी जग भी आसान ऐ, पर जेह्ड़ा रुद्र जग ऐ ना, एह्दी ज्यादा पूजा होंदी। 3 ते पूजा च बज्जी जंदी, 8 बजे कोली 3, इन्नी सोह्नी पूजा होआ दी। एह् पूजा निं होआ दी, एह् साला दी बैटरी चार्ज होआ दी। जेह्ड़ा साल भर लोकें दे घर ग्यासन खाना ना, इत्थै पूरा होई गेआ। तो कल्ला दी ध्याड़ी रेही गेई ते परसों एह् जग्ग मुक्की जाना। 9 दिन दा एह् जग्ग हा, रुद्र जग्ग। फिर साला पर गल्ल पेई जानी। तो हून सूचना देनी में, ओह्दे बाद च फिर आरती करने आं। कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, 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 मैं कमली, गुरां दी कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, गुरां दी कमली, मैं कमली। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। ओए हारा वाले ने मैनू कमली कीता। हारा वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। हारा वाले ने सानू कमली कीता। हारा वाले ने सानू कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई, मैं रुल गई, रुल गई, मैं भुल गई, भुल गई। कमली श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली। हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो, जय हो, हरि बोल, जय हो। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। ओए आशा मां मैनू गल नाल ला लै। आशा मां सानू गल नाल ला लै। आ मोहिना मैनू गल नाल ला लै। आ मोहिना सानू गल नाल ला लै। तेरे जोगी होई। मैं कमली, मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमली श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमली, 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 कमली। मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली। श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। ओए श्याम दी खातिर पींगां पाइयां। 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 सब सखियां ने झूटन आइयां। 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 ओ जे श्यामा तुसी आप नहीं आना। जे श्यामा तुसी आप नहीं आना। साडी पींग किस कम्म दी, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली। ओ मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली। मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली। हरि बोल। श्री राधे। जय हो, जय हो, जय हो, हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। ओए हरा मल्ले ने सानू कमली कीता। हरा मल्ले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। भुल्ल गए सौरे पेके नी ओए। भुल्ल गए सौरे पेके नी ओए। आ श्यामा मैनू गल नाल ला ले। आ श्यामा सानू गल नाल ला ले। उजड़ी नू कोई ना देखे। मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, श्याम दी कमली, मैं कमली। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद च लंगर। शिव ओमकारा। हरि शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, भोले वाले नाथ सदा शिव। हर जाके तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे, भोले पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन, वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। चतुरानन पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन, हंसानन गरुड़ासन वृषवाहन साजे। ओम हरे हरे महादेव। दो भुज चार चतुर्भुज, 10 भुज ते सोहे, बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन मन मोहे। ओम हरे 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 महादेव। अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी, स्वामी रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे। बोले सुखकारी। ओम हरे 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगे, बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे। ओम हरे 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 महादेव। हरे श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता, जग करता जग हरता, जग पालन करता। ओम हरे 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव, जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के माते, ओम अक्षर के माते। ये तीनों एका। ओम हरे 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 महादेव। शिव स्वामी जी की आरती, जो कोई रोज गावे, बोले जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम हरे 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 महादेव। हर शिव ओंकारा, बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, बोले भोलेनाथ सदा शिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषि की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने।